देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। न्यूज़ 36 के जम्मो देखइया मन ला नीरज के जय जोहार। अउ अभी बेरा हे आज के बड़का समाचार देखे के, त आवा देखी बड़का समाचार। भाजपा प्रवक्ता शिवरतन के बयान पर कांग्रेस करे वाला हे एफआईआर दर्ज। सीएम बघेल ऊपर निशाना साधत शिवरतन कहे रहिस, मुख्यमंत्री कोन दुकान म बेचही पोर्न सीडी? शिवरतन के बयान ऊपर मचत हे बवाल। राजधानी बनत जात हे जिस्म फरोशी के अड्डा। पुलिस फेर छापा मार के दू जगह ले करिस सेक्स रैकेट के भंडाफोड़। आठ लड़की समेत तीन युवक करे गइस गिरफ्तार। पकड़ाए जम्मो लड़की छत्तीसगढ़ के हे निवासी। रायपुर मंडल के बड़े स्टेशन म अब यात्री मन ल टिकट कराए बर हो जाही अउ सुविधा। दुरुग, भिलाई, भाटापारा जइसे स्टेशन ले यात्री मन यूटीएस मोबाइल म क्यूआर कोड स्कैन करके कटा सकही टिकट। पूर्व आबकारी अधिकारी ऊपर विदेश भागे के शंका जतात हुए भंसाली डीजीपी ल लिखिस चिट्ठी। चिट्ठी म समुद्र के ऊपर लुक आउट सर्कुलर जारी के बर करे रहिस निवेदन। भिलाई पावर हाउस म हाई वोल्टेज ले दू लोगन के मौत के वीडियो होत हे वायरल। वायरल वीडियो ल बिजली विभाग कहिस भ्रामक। जनसंपर्क अतिरिक्त महाप्रबंधक कहिस, नइ होए हे अइसन घटना। लोकसभा मतदान के बाद निर्वाचन आयोग अब शुरू करिस मतगणना के तियारी। विधानसभा वार मतगणना के संबंध म करे गइस चर्चा। 9 मई ले करे जाही प्रशिक्षण के शुरुआत। आचार संहिता के खत्म होत ही खुलही निविदा के पिटारा। सड़क, पुल, भवन निर्माण परियोजना सहित अरबों रुपया के करे जाही ठेका। प्रशासन ले मिले मंजूरी के बाद अब आचार संहिता खत्म होए के इंतजार। रायपुर एम्स ले आइस बड़का लापरवाही के खबर। मरीज ल लगा देहे गइस एक्सपायरी दवाई। एक्सपायरी दवाई लगाए जाए के बाद मरीज के बिगड़िस तबीयत।